तृतीय स्कंध त्रयोविंशाध्याय त्रयोविंशरे से कर्दम निर्माणी कामग विमान सर्वसंपद ताहि भारी पत्नीर संगते बिहारी। मैत्रोवाच एमन्ते कन्या विभादे मनुजे गले रथबाही एबे हो शुण कुरुनाथ कर्दम मुनि चरित से नदी तीरे पुण्यवने दृढ़े रहिले तपस्थाने सुंदाहांक पत्नी देवहूति सुंदर सुगुण सुमति स्वामीर मन जानिचिते सेवा करई अविरते इंगित मात्रे आज्ञा बहे भवानी भव सेवा प्राय विश्वास आत्म शौच धर्मे धीर गौरव समदमे शुश्रूषा हृदय प्रेमे मधुर वाक्ये सुसंभ्रमे वर्जित काम मद हिंसा दंभ गर्वित मिथ्या भाषा उद्यम निरल समति स्वामी संतोषे मन स्थिति मनुत नया देवहूति देवस माने मणे पति पतिर आशीर्वाद लाभ करिबा पाई तार लोभ तेणु पतिर सेवा निते करई भक्ति भावे चिते एमन्ते देवहूति चाहि मुनिषा नंदे स्नेह बही पति देवतार आशीषे निरते सेवे स्वामी पासे ताहार पतिव्रता धर्म देखि विचारई कर्दम ए पतिव्रतांकर सार सुशील सुगुण गंभीर एमंत गुण मने गुणी सप्रेमे गद गद वाणी निज कामिनी मुख चाहि कर्दम कहे कृपा बही। कर्दम उवाच ओं नमो भगवते वासुदेवाय गुण सुंदरी मो वचन मोर विषय तोर मन देखि संतोष मोर चित तु अनुव्रते मोर भक्त प्राणी मानक निज देह सुहृद प्रिय अति स्नेह से देहे तोर जत्न नाही मोहरी अर्थे मन देई सुधर्म रत प्राणी कर तपस समाधि विद्यासार सुदृढ़ कर्म आत्मध्यान जीवंक हित तत्व ज्ञान ए सर्व गोविंद प्रसादे मुझे साधिली निरापदे तोते मु दिव्य चक्षुदान कली तू देख विद्यमान ए सर्व तोहर सुसाध्य तू एबे भज विष्णुपाद गोविंदु जेबा भोग पाई से भोगे भय शोक नाही तु सिद्ध हेलु निज कर्मे आपणा पतिव्रता धर्मे एणु तु दिव्य भोग कर जहा दुष्प्राप्य मान वरम
ए दिने अन्य भोग से जेहि की कार्य तुच्छ से अटई अधिक गुण किबा कही सर्वसंपद जेणे पाई से हरि चरण पंकज निर्मल चिते बे भज मैत्र उवाच हेमंत कर्दम वचने से देवहूति तो समने भट्टा बदन चाहि कहे गभीर वाक्य सुधामये देवहूति उवाच भोनाथ तुम्भर प्रसादे तुम्भ चरणे अप्रमादे निरते हेउ मोर सेवा पसने मोते आज्ञा देवा तुम्भे मोहर तुले एबे गृहस्थ धर्मे प्रिय भावे अतुल्य धर्म भोग कर जे धर्म काम धेनु सार मैत्र उवाच हेमंत पत्नीर वचन कर्दम शुणी तो समन प्रिया कल्पित मन जाणी चित्ते विचारी विप्रमणि विश्वकर्मा को मने स्मरी विमान तप बड़े करी जहि कल्पित वस्तु दूत अशेष रत्न से निर्मित मणि निर्मित स्तंभ कूले सकल ऋतु पुष्प फले देवंक दिव्य भोग जहि सर्वदा काल सुखमयी विचित्र चित्र हेममये चित्र पताका ध्वज सोहे सुगंध पुष्प माळे माळे जे रथे लंबई गहळे गभीर भृंगनाद सोहे पटव सन मन मोहे उपरे नील रत्न मणि विराजे रवि तेज झिणी से पूरे सुवर्ण पलंके विराजे पुथके बिटंके विश्वकर्मार शिल्पी पण जे रथ करिछि घटण महामर्कत स्तंभ जहि विद्रुम वेदी विराजई जे द्वारे विद्रुम देहळी हीरा कबाट जहि किळी शिखर मान स्वर्ण कुंभे विराजे इंद्र नील स्तंभे चलंती पद्मराग दीपे विचित्र चित्र चंद्रातपे हेमंत रणे हार लंबे पाट दोलिका रत्न स्तंभे श्वेत हंस कपारावत राव करंती उन्नमत विमान शिखे ज्वला रंधे धूम निर्गत धूप गंधे विहार सज्जा आदि स्थान सुवर्ण निर्मित प्रांगण नाना विश्राम स्थान सोहे देखी देवंक मन मोहे हेमंत दिव्यपुर चाहि संतोष लभे नेत्र दुई आपणा देहहीन कांति तो सन हिला देवहूति कर्दम मुनि पत्नी चाहि अमृत वचना बोलई से सर्व प्राणी चित्त जाने तप समाधि विद्या गुणे कर्दम उवाच सुंदरी शुण मो वचन ये तीर्थे तो से कर स्नान विमान सुखे विजय कर चिते गोविंद नाम स्मर शुक्ल निर्मित तीर्थ यही प्राणी की सर्व सुख देई हेमंत स्वामीर वचने से देवहूति तो समने मलिन वस्त्र परिधान हृदय आच्छादि तुंग स्तन शिरे शोभित जटा बेणी सुगंध अंगे लेपे आणी बसिला सरस्वती नीरे जे नीर सर्व पाप हरे तक्षणे सरोवर जड़े सहस्रे कन्या एक मेले उठिले दिव्य रूप धरी जय शबद मुखे करी रूपे की देवा पटांतर मोहंती ब्रह्मासुर नर ईश्वर बयसी आनंदे बासंती नीलोत्पल गंधे कन्याए उठी जल तटे से देवहूतिर निकटे अपाड़े देई बेनी कर स्वभावे कहंती मधुर आंबे तोहर दासी पणे से बिबु तोहर चरणे एचे तोहर दिव्य काय किबा करिबु आज्ञा दिय हेमंत कही कन्या गणे से देवहूतिर चरणे तक्षणे नमस्कार करी सर्वे होइले परिचारी सुगंध तार अंगे बोली आनंदे देले हुड़ा हुड़ी स्नान कराई पुण्य नीरे मंडिले नाना उपहारे नूतन वस्त्र जुग देले विविध अलंकार तुले अमूल्य माल रत्न पंथी चंद्र किरणे झटकंती अन्न व्यंजन षड रसे भोजन कराई हरसे सुबास जले आचमन कराई सुमुख बासन उत्तम सज्जारे बसाई दर्पण समर्पिले नहीं मुकुरे चाहि सुमुख शोभा शिरे खंडिले पुष्प गभा कर्पूर कुंकुम सुगंधे अंगेले पीले से आनंदे दुर्बा अक्षत गंध आणी आशीष कन्या गणे भणी हेमंते सर्व परिवारी सुलग्ने शुद्ध स्नान करी गले आरोपी रत्नहार चरणे बाजेणी नुपुर
କଟା ଶୋଭିତ କାଞ୍ଚି ଦାମ ହୃଦେ କାଞ୍ଚିଲା ଅନୁପମ ଅମୂଲ୍ୟ ହାର ହୃଦେ ସୋହେ ରୂପେ କାମିନୀ ଜନ ମୋହେ ଶୁଭ୍ର ସୁଦନ୍ତ ମନ୍ଦହାସ ଅପାଙ୍ଗ ମୋହନ ପିୟୁଷ ଲଲାଟେ ସୁନୀଳ କୁନ୍ତଳା ସୁନ୍ଦର ପଦ୍ମକୋଷ ଡୋଳା ଏମନ୍ତ ରୂପ ସେ ଶୋଭାବେ ସ୍ୱାମୀ ସ୍ମରଣ କଲା ଯେବେ ତକ୍ଷଣେ କନ୍ୟା ଗଣ ତୁଲେ ପ୍ରଜାପତିର ପାଶେ ମିଳେ ସ୍ୱାମୀର ଯୋଗ ଗତି ଦେଖି ସଂଶୟ ଚିତେ ଅଧୋମୁଖୀ ସଂଶୟ ଦେଖି ତାର ମନେ ମୁନି ଜାଣିଲେ ଯୋଗ ଧ୍ୟାନେ ଅପୂର୍ବ ରୂପ ତାର ଚାହିଁ ନାରୀଙ୍କ ମଧ୍ୟ ବିରାଜଇ ଆବୃତ ତୁଙ୍ଗ ବେନି ସ୍ତନ ଦେଖି ସନ୍ତୋଷ ମୁନି ମନ ତକ୍ଷଣେ ଧରି କନ୍ୟା ହସ୍ତ ମୁନି ଆରୋହୀ ଦିବ୍ୟ ରଥ ସହସ୍ରେ ନାରୀ ଗଣ ମଧ୍ୟ ଉର୍ଦ୍ଧେ ଗମନ ବିଷ୍ଣୁ ପଦେ ସ୍ୱର୍ଗେ ଦେଖନ୍ତି ସୁର ଦେବା କିଏ ବା ପଟାନ୍ତର ଦେବା ଯେ ସନେ ତାରା ଗଣ ମଧ୍ୟ ଚନ୍ଦ୍ର ବିରାଜେ ବିଷ୍ଣୁ ପଦେ ଦେଖନ୍ତି ଅଷ୍ଟ ଦିଗ ପାଳେ ବିମାନ ଗତି ଅନ୍ତରାଳେ ଇନ୍ଦ୍ରାଦି ଅଷ୍ଟଲୋକ ସ୍ଥାନେ ମେରୁ ପର୍ବତ ଘୋର ବନେ ସିଦ୍ଧ କିନ୍ନର କ୍ରୀଡ଼ା ଦେଶେ ଗିରି ଗହରେ ଅଧିବାସେ ଏମନ୍ତେ ନାନା କ୍ରୀଡ଼ା ସ୍ଥାନେ ବିମାନେ ମୁନି ତୋଷ ମନେ କୁବେର ପ୍ରାୟ ଅଷ୍ଟ ଦିଗେ ଗମି ଭ୍ରମନ୍ତି ଅତି ବେଗେ ଦେବ ଉଦ୍ୟାନ ବନ ଯେତେ ମାନସ ସରର ସಮೇତେ ଏମନ୍ତେ ସନ୍ତୋଷେ ବିହରି କାମିନୀ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗ କରି ରତ୍ନ ବିମାନ କାମ ଗତି ଯେ ଭାବେ ସେବା ପ୍ରଚରନ୍ତି ପବନ ଜେନେ ସର୍ବଦେଶେ କାମଗ ବିମାନ ପ୍ରକାଶେ ବିଷ୍ଣୁ ସନ୍ତୋଷ ପ୍ରାଣୀଙ୍କର କିବା ସମ୍ପଦ ଅଗୋଚର ଏମନ୍ତେ ଦଶ ଦିଗ ଭ୍ରମୀ ପଥିକ ପ୍ରାୟ ପଥ ଶ୍ରମୀ ପୁଣି ମିଳିଲେ ନିଜ ଘରେ ଗୃହସ୍ଥ ଧର୍ମର ବ୍ୟବହାରେ ସେ ମୁନି ତପେ ଅନର୍ଗଳା ଆତ୍ମାକୁ ନବରୂପ କଲା ପତ୍ନୀ ସଂଯୋଗେ ହୋଇ କାମୀ ଅନେକ ସମ୍ବତ୍ସର ରମି କେବେ ହିଁ କାମ ନ ପୁରିଲା ମୁହୂର୍ତ୍ତେ ପ୍ରାୟ ଦିନ ଗଲା ଏମନ୍ତେ ଯୋଗ ଅନୁଭାବେ ରମିଲେ ଦମ୍ପତି ସ୍ୱଭାବେ ସତେ ବରଷ ଦେବ ମତେ ସୁଚିତେ ରମିଲେ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଏମନ୍ତେ ପ୍ରଜାପତି ରେତେ ସେ ଦେବହୂତି ଗର୍ଭଗତେ ନବକୁମାରୀ ଉପଜିଲେ ଶୁଭ ମଙ୍ଗଳ ଲଗ୍ନ ବେଳେ ସର୍ବେଶ୍ୱରୂପା ଚାରୁ ଅଙ୍ଗ ଲୋହିତ ଉତ୍ପଳ ସୁଗନ୍ଧ ଏମନ୍ତ ନବକନ୍ୟା ଚାହିଁ ସେ ଦେବହୂତି ବିଚାରଇ ଏକି ଅଦ୍ଭୁତ କର୍ମ ମୋର ଦୈବ ବଳେ ବଳିୟାର ଏମନ୍ତ ସମୟେ ସେ ମୁନି ସନ୍ନ୍ୟାସାଶ୍ରମ ମନେ ଗୁଣି ଗମନେ ହୋଇଲେ ପ୍ରଭୂତ ତା ଦେଖି ଦେବହୂତି ଚିତ ଅତୀବ ବ୍ୟାକୁଳିତ ହେଲା ବାହେ ବିସ୍ମୟ ପ୍ରକାଶିଲା ବିକଳେ ପତି ପାଶେ ଯାଇ ରହିଲା ଅଧୋମୁଖୀ ହୋଇ ଅଶ୍ରୁପୂରିତ ସେ ଲୋଚନେ ବୋଲଇ କୋମଳ ବଚନେ ଦେବହୂତି ଉବାଚ ଓ ନାଥ ତୁମ୍ଭର ପ୍ରସାଦେ ସକଳ ସୁଖ ମୁଁ ଆନନ୍ଦେ ଭୁଞ୍ଜଇ ତବ ପାଦ ଧ୍ୟାଇ ମୋହର ଚିତେ ଚିନ୍ତା ନାହିଁ ଏବେ ମୋ ଗର୍ଭ କନ୍ୟା ଦେଖି ହୋଇଲି ମନ ଦୁଃଖେ ଦୁଃଖେ ସେବହିଁ ଚରଣେ ତୁମ୍ଭର ମୋହର ମନ ଦୁଃଖ ହର ଯେବା ହୋଇଲେ ନବ ନାରୀ ଏ ଅନୁରୂପେ ବରବରୀ ବିବାହ ଦିଅ ତୁମ୍ଭେ ସୁଖେ ମୋ ଦିନ ଭାବ ଯାଉ ସୁଖେ ତୁମ୍ଭେ ଯେ ବନେ ତପ କଲେ ମୋ ମନ ନ ରହିବ ଭଲେ ଏଣୁ ମୋ ମନ ଦୁଃଖ ଭାବେ ପୁତ୍ର ସମ୍ପାଦ ମୋର ଗର୍ଭେ ମୁଁ ଏତେ କାଳ ତୁମ୍ଭ ତୁଲେ ବଞ୍ଚିଲି ନାନା ଭୋଗ ଭୋଳେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଭୋଗର ଲାଳସେ ବଞ୍ଚିଲି ଅନେକ ବରଷେ ଏ କର୍ମ ଭୂମି ମଧ୍ୟ ମୁହିଁ ଉତ୍ତମ କୁଳେ ଜନ୍ମ ହୋଇ ତୁମ୍ଭର ଅଙ୍ଗ ସଙ୍ଗ ମିଳେ ଏ ଜନ୍ମ ଗଲା ମୋର ଭୋଳେ ଆତ୍ମାର ଗତି ନ ଜାଣନି ଏ ଦୁଃଖ ସୁଖ ମୁଁ ମଣଇ ତୁମ୍ଭ ସଙ୍ଗତେ ସଙ୍ଗ କରି ହରି ଭଜନ ମୁଁ ପାଶୋରି ଏକାନ୍ତ ମୋତେ ଦୟା କର ଏ ଭବ ସାଗରୁ ଉଦ୍ଧର ଭୟ ନିବାର ମୋର ଚିତେ ଏ ମାୟା ତରି ବିଜେ ମନ୍ତେ ବିଷୟା ବିଷେ ଯାର ସଙ୍ଗ ଆବୋରେ ସଂସାର ତରଙ୍ଗ ତାର ନିସ୍ତାର ଆଉ କାହିଁ କର୍ମ ବନ୍ଧନେ ସେ ପଡ଼ଇ ମଜଇ ସଂସାର ସାଗରେ ସମ୍ଭବେ ଅଶେଷ ଉଦରେ
ए भाव जानी जार मन विष्णु भजने सावधान जे से जीव आत्मा को धरे न बुड़े संसार सागरे जे इह जन्म धर्म कर्मे हरि न भजे माया भ्रमे जे तीर्थ पद न भजिला से प्राणी जीव थाऊ मला मुए इंद्रिय भोग बळे बंचिली विष्णु माया भोळे मुतुंभ पादे सेवा करी मुखे नहिली अधिकारी एबे उपाय कह मोते ए माया तरी विजे मन्ते ए मन्ते कर्दम समृखे से देवहूति मन दुखे जेते कहिला मन त्रास सुजन जने एथे रस तृतीय स्कंधे भागवत कहिला विप्र जगन्नाथ अमृतर समय वाणी गोविंद शुणी संसारुतर प्राणी गोविंद अमृतर समय वाणी गोविंद शुणी संसारुतर प्राणी गोविंद हरि बोल। ओं नमो भगवते वासुदेवाय। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां तृतीय स्कंदे देवहूत्यनुतापो नाम त्रयोविंशोऽध्याय। ओं नमो भगवते वासुदेवाय।